यलया ऐतिहासिक कात्तिक प्याखं मंगलबार दधि लिलाया प्याखं क्यनाः क्वचाःगु दु। भक्त सूरदासया प्याखं क्यनाः सुरु जूगु कात्तिक प्याखं दधि लिलाया प्याखं क्यनाः मंगलबार क्वचाःगु खः। जुजु सिद्धिनरसिंह मल्लया पालंनिसें न्ह्याना वयाच्वंगु प्याखं यलया मंगःया कात्तिक दबुलिइ न्यान्याथं बहनी क्यनीगु खः। कात्तिक प्याखंया न्हापांगु दिं आइतबाः भक्त सूरदासया प्याखं क्यंगु खः। प्याखं स्वयेत मंगलय् मनूत म्वःम्वः जूगु खः। राधे गोविन्द भज राधे राधे गोविन्द, राधे गोविन्द, राधे गोविन्द भज राधे राधे गोविन्द। ए, सुन्दा। ए, सुन्दा। गयो न्ह्याइपुसे च्वनाच्वंगुलिं बल्ल भजन याके मिले हे बिनुवादास। आः छन्त न्ह्याइच्वं ला? आः जितः नये मास्ति, नये बिज्याये धुंकल। हे बिनुवादास, थ्व भजन याये धुंकाः न नयेगु इच्छा दु, न त्वनेगु इच्छा दु, न छुं यायेगु इच्छा दु, न छुं हे इच्छा मदु। अय्‌जुयाः जिं पलख मेगु नं भजन याये नि। खिं बाजंया तालय् म्ये हालाः थीथी कथंया बाजं थानाः थीथी प्याखं क्यनीगु थ्व प्याखंया विशेषता खः। थुगुसी वंगु कार्तिक 13 गते सुरु जूगु प्याखं झिन्हु तक क्यंगु खः। झिन्हुया दुने भक्त सूरदास, बाथ प्याखं, युद्धकला, देवी प्याखं, जलशयन, वराह अवतार, नृसिंह अवतार लगायतया थीथी प्याखं क्यंगु खः। कात्तिक प्याखनय् क्यनेगु इलय् वंगु आइतबाः मू आकर्षण कथं नृसिंह अवतार क्यंगु खः। नृसिंह अवतार प्याखनय् नारायणद्यःया अवतार नृसिंह हिरण्यकशिपुयात स्याःगु पौराणिक बाखंयात न्ह्यब्वयातःगु दु। मल्लकालय् हे समावेशीया अवधारणा दुथ्याकाः न्ह्याकातःगु कात्तिक प्याखनय् राजोपाध्याय, श्रेष्ठ, प्रधान, अमात्य, जोशी, मल्ल, चित्रकार, शाक्य लिसें नेवाः दुनेया थीथी जातया प्रतिनिधित्व दु। झी थ्व खुसि पार यानाः भाइवडायाथाय् वनेमाः। आः झी गन वने झी? खुसि गप्पा जा। हे कालीकृष्ण, जिमित थ्व जमुना खुसि पार याकाब्यु। नेपाल सम्बत 761 दँनिसें मदिक्क न्ह्याना वइच्वंगु प्याखं थुगुसी 382 दँ थ्यंगु खः धाःसा थुगु प्याखं यलया जुजु सिद्धिनरसिंह मल्लं न्ह्याकादीगु खः। सन्मुखले छिपिं